इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. Baloda Bazar Shiv Sena जिला अध्यक्ष संतोष यदु गिरफ्तार। 10 महीना बाद पुलिस करिस गिरफ्तार। जनसुनवाई के दौरान आरक्षक ऊपर हमला करे के लगे रहिस आरोप। पथराव अउ बलवा के कई आरोपी अभी भी चलत हे फरार। बिलासपुर मर्चेंट एसोसिएशन के पूर्व अध्यक्ष देवीदास वाधवानी के फर्म म सेंट्रल जीएसटी टीम ह मारिस छापा। वाधवानी के जम्मो ठिकाना मन म सेंट्रल जीएसटी के टीम खंगालत हे जम्मो दस्तावेज। धर्मांतरण के बाद भी आरक्षण के लाभ लेवत लोगन ऊपर जनजाति सुरक्षा मंच बिलासपुर म कार्रवाई के करिस मांग। हजारों लोगन मन डीलिस्टिंग रैली निकाल के कलेक्टर ल सौंपिस ज्ञापन। बालोद म बंद के दौरान जैन समाज के संत मन के विषय म टिप्पणी करे जाय म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष अमित बघेल के खिलाफ जैन समाज करिस कार्रवाई के मांग। समाज अउ संत मन के खिलाफ कोनो ला बोले के हक नइ रहे के बात कहत हुए सीएम भूपेश बताइस अमित बघेल ला बघेल मन के कलंक। प्रदेश म नवतप्पा शुरू होए के संग प्री मानसून एक्टिविटी हे जारी। प्रदेश के कई इलाका म आजो चलही हवा गर्रा, कई इलाका म पानी गिरे के चेतावनी। पुलगांव स्थित पोटिया रोड निजी फार्मेसी कॉलेज म फर्स्ट ईयर के छात्रा नारायणपुर निवासी यामिनी राजपूत अपने हॉस्टल के कमरा म फांसी लगा के दे दिहिस अपन जान। पुलगांव पुलिस मामला के जांच म जुटिस। प्रदेश म नइ रुकत हे गांजा के तस्करी के कारोबार। पुलिस ह कवर्धा ले लाखों के गांजा संग तस्कर मन ल करिस गिरफ्तार। सेंट्रल डेपुटेशन म नई दिल्ली म पदस्थ छत्तीसगढ़ के आईएएस एम गीता गंभीर हालत म अस्पताल म भर्ती। आईएएस गीता किडनी के समस्या ले रहिस परेशान। अचानक चक्कर आए के बाद आनन फानन म अस्पताल म कराए गइस भर्ती। 97 बैच के आईएएस गीता केंद्र म कृषि विभाग म हे ज्वाइंट सेक्रेटरी। अउ जांजगीर के सड़क फेर होइस लाल। बिहाव के समारोह म शामिल होए बर जावत बाइक सवार मन ल ट्रक मारिस टक्कर। एक महिला के होइस दर्दनाक मौत, एक अन्य होइस घायल।